एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश की जय, समस्त देवी देवताओं की जय। हर हर महादेव। चलिए गुरु बहिना, हम शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, गौरा पार्वती माता के चरणों में प्रणाम करतनी, अपना कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी, राम चारो भैया के चरणों में प्रणाम करतनी, और हमारे YouTube के माध्यम से जे भी हमारे गुरु भैया गुरु बहिना हमारे भजन देखता और सुनाता सबका चरणों में प्रणाम करतनी। तो चलिए गुरु बहिना, फिर से हमें आइल बनी बड़ा सुंदर एगो कथा लेके, बड़ा सुंदर कथा लेके आइल बनी है गुरु बहिना कि राम न मरी है तो के केहू न मारी। एगो मिट्टी से कैसे बच्चा जिंदा होके निकलल बड़ने गुरु बहिना, एक कथा के माध्यम से हमने के सुने के मिली। बड़ा सुंदर कथा बा, जरूर एक बार शुरू से लास्ट ले सुनब जा, और सुन के अपन दया यह बेटी पर जरूर बरसाई जा, ऐसे कि आप सबके प्यार दुलार बिना है अनीता यादव के जिंदगी अधूरा बा। एक बार जरूर सुन के अपन दुलार प्यारा से बात दे जा। तो चलिए गुरु बहिना, बड़ा सुंदर कथा लेके आई बन। एक गुरु बहिना, एगो गांव में एगो राजा रहले, एगो राजा रहले है गुरु बहिना, उनकर पत्नी रहली। राजा धन बड़ा रहे, लेकिन केतनो धन होखे एक गुरु बहिना तक वो घमंड ना करे के चाहिए। ऐसे कि अगर जो दिमाग से रौरा सोचो तो कुछ आपन नहीं है। 4 दिन की जिंदगी फिर अंधेरी रात है, 4 दिन की जिंदगी बा फिर अनहारे अनहार लौकी, ना केहू कुछ लेके आई बा ना केहू कुछ लेके जाई, खाली ये हाथे आई बा खाली ये हाथे जाई। ते गुरु बहिना राजा रानी रहल लो, बेचारा बड़ा बढ़िया रहल लो, भले धन रहे लेकिन घमंड ना रहे। वहाँ लोग के एगो लड़की भइली, एगो लड़की भइली एक गुरु बहिना, उ लड़की शंकर भगवान के छोटे बसे बड़ा पूजा पाठ करे लगल। अपना माता पिता के देखस, जेकर बेटा बेटी अपना माई बाप के कौनो काम करत देखी त जरूर शुरू करी कि हमर माई बाप हे काम में ढलल बा, ओके हमरो करे के बा। ए गुरु बहिना, बेचारी शंकर भगवान के पूजा करे लगली छोटे पसे। जब बड़ भइली उनकर पिताजी कहीं लइका उइका के बारे में सोचस, कहस के पिताजी हम शादी ना करो, अगर जो हम शादी करब ससुराल में जाइब त का जाने हमने के शंकर भगवान की पूजा करे दी कि ना करे दी। ए गुरु बहिना, उहो तो बा परिवार अच्छा मिली कि खराब मिली, कैसन मिली कैसन ना मिली, माहौल कैसन रही, इहे सोचस। राजा साहब कहले ये बेटी केहू कितनो राजा रही तो 10 गो बेटा रही तो ओकर गुजर कली, लेकिन एगो अगर जो बेटी रही तो ओके केहू गुजर ना करी, मायके में ना रख सकेला, ऐसे की दुनिया चले ना दी। रीति के रिवाज बा कि अपन बेटी दूसरा के घर में भेजे के बा। ए गुरु बहिना, कुछ समय जब बीतल तो राजा रानी ओह लड़की के शादी कइलो गईली। एक गुरु बहिना, पति भी अच्छा रहले, परिवार भी अच्छा रहे, बेचारी अपन वही जो शंकर भगवान के अपन पूजा पाठ करत रही, भजन आराधना करत रही। एक गुरु बहिना, कुछ समय जब बीतल, बाल बच्चा एको ना रहे, कहत रही गुरुजी से कि ए गुरुजी इतना राउर हम पूजा पाठ कइने, लेकिन आज ले हमर गोद सुने सान बा, रौरा एगो बाल कुछ ना दी, हर एगो बेटा चाहे बेटी है, वही बिना जिंदगी अधूरा बा। ए गुरु बहिना, भोले बाबा के पूजा करस हे रोज कहो। एक दिन के बाद है गुरु बहिना कि एगो पंडित जी कहले कि देखा जब बेटा बेटी ना होला एक गुरु बहिना तक केहू पंडित जी से देखावेला के बाबा तनी देखी ना हमरा करम में का लिखल बा, हमरा किस्मत में का लिखल बा। एक गुरु बहिना कहीं जाला तो गोड़े लगेला, डॉक्टर कहे जाला, ओझा कहे जाला, तांत्रिक कहे जाला। वो बेचारी एगो पंडित जी से कहली कि पंडित जी तनी देखी ना हमार हाथ, हमरा किस्मत में बेटा बेटी बा कि ना।
कहले पंडित जी के बेटा तोहरा किस्मत में बेटा बेटी बा, लेकिन एगो काम करे के पड़ी। जा रोज जाके जमुना जी में नहाई हो, केहू के तनो कुछ कही, रोज तू जाके जमुना जी में नहाई हो, आ जौन तोहरा मांगे के होई तब जमुना जी से मांगे। ए गुरु बहिना, गंगा मैया जमुना मैया तो सब बहिने हलो सरजू मैया, लेकिन देखी उ पति या पत्नी रोज सवेरे उठ के आया अपन जौन कुछ दुखरा धंधा होए के अपन कहो के अपन कपड़ा लेके चल जसलो जमुना जी में नहाए। एक गुरु बहिना रोज जाके जमुना जी में नहा सुलो, आ जब जमुना जी में से नहा के निकलो सुलो तो जमुना जी के घाट के हैं एगो बड़ा सुंदर कदम के गाछी रहे, वही गछिया के हैं रोज छावा बैठस, आ रोज यह कहस लो कि हे शिव गुरु आपके चरणों में प्रणाम करतन, जा हमनी के धन संपत्ति कुछ ना चाहे, अरे जन बात धन बा, जने ना रही तो धन रही के का करिए कोई बहिना, हमनी के जन चाहे धन ना चाहे, एगो बेटा चाहे बेटी हमनी के कुछ दे दे। एक गुरु बहिना शंकर भगवान तो रोजो बतिया सुनबे करस, रोज के इहे बात रहे। एक गुरु बहिना एक दिन के बाद कि अभी कुछ भगवान भोलेनाथ के कृपा से ना रहे, तो एक दिन उनकर पति जी कहत कि कहिया ले जमुना जी में नहाई जाई, छोड़ दा ना नहाए के। उनकर पत्नी कहत कि ये जी सुनी, जौन गुरु जी के करे के होई, जौन देवे के होई, वो अपन काम करस, हमनी के अपन करो आ अपन धरो छोड़े के नहीं। ऐसे कि जौन हमनी के करम बा तौन करे के बा, रोज नहाए के बा, अपन धर्म नहीं छोड़े के, करम या धर्म दोनों लेके चले के बा, आ रोज गंगा जी में नहाए के बा और सरजू जी में नहाए के बा, आ कदम के पेड़ के यहाँ आके बैठे के बा। एक गुरु बहिना बार बार उनकर पति कहस कि ना नहाए के, उनकर पत्नी कहस कि ना हमनी के अपन परम धर्म छोड़े के नहीं, नहाए के। एक गुरु बहिना रोज जमुना जी में नहा के आके वो कदमवा के गछिया के नीचे बैठस। एक दिन के बाद है गुरु बहिना बेचारी जब घरे आई, थोड़ा सा तबीयत अनमन भई, कहत कि देखी ना बड़ा हमरा अजीब सा लागता, उलझन खाने लागता और कुछ खाए होए के मन नहीं खे करत, बड़ा हमरा तनी टेंशन खाने लागता। ते एक बहिना अभी बेचारी के पता ना रहे, जब हमनी के औरत बानी जा तरह तरह के दुख परेशानी आवेला। अब का कहीं मानवी कि हम यूट्यूब पर वो बेचारी गर्भवती रह गई, लेकिन पता ना रहे, थोड़ा सा दिमाग चक्कर ओकर आवे, उल्टी निहर मन भई रहे, थोड़ा सा तबीयत खराब रहे, लेकिन वो बात के समझ ना पाव। अपना पति से कहली एक दिन कि देखी ना बड़ा टेंशन में मन रहता, दिमाग उलझत रहता, कुछ खाए होए के मन नहीं करत। उनकर पति जी कहलन कि ठीक बा दवाई होई ले ली। पड़ोसी में एगो चाची रहली, एगो बहिना एगो चाची सास रहली, उनकरा से कहत रही कि ये चाची देखी ना हमरा उल्टी उल्टी मन भई रहता, चक्कर आवता, कुछ खाए के मन नहीं करत। कहली कि बड़ा खुशी के बात बा, भगवान भोलेनाथ लागता कि तोहर बात समझ ले बानी। एक गुरु बहिना एक दिन के बाद कि बेचारी के करते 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 समय जब 8वां महीना चढ़ गई, जब 8वां महीना चढ़ गई एक गुरु बहिना तबीयत डोले लागल, तबीयत खराब होखे लागल। 8वां महीना झेल देली, 9वां महीना चढ़ गई एक गुरु बहिना बच्चा होखे के टाइम। देखी कि जेके जौना तरह भगवान लिखले रहे वही तरह जाए के भाई बहिना। बहुत भजन भाव में कहले बानी कि सब चीज के दिन धराला, ससुरा नैहर जाए खातिर दिन धराला, लेकिन मौत के दिन नहीं खेद होई। इहे तो एगो अंधविश्वास में बानी जाए एगो बहिना कि मौत के दिन नहीं खेद होई, कि हमनी के कहिया ये दुनिया से विदाई होई, इहे नहीं खे जानकारी। तो एगो बहिना
बेचारी के तबीयत खराब भई, बड़ा खुशी खुशी अपना पति के संग रहली, तनी सा तबीयत खराब भई, यह दुनिया के छोड़ के चल गई। गुरु बहिन पेट में बच्चा लेला ही और बेचारी यह दुनिया के छोड़ दे। जब दुनिया के छोड़ देली गुरु बहिना तो उनकर पति जी बड़ा रोस कहस की काहे भोले बाबा ई कौन परीक्षा हमनी से लेनी ह कि एगो तो भगवान देत ना रहले आ देबो कइले तो संगे संगे औरत हमर बच्चा भी यह दुनिया से चल गई। ए गुरु बहिना गांव के लोग जुटल कहल की जाए त बाबू रोला में कुछ बात नहीं, रीति के रिवाज बा, ई सत्य बात बा कि जे आइल बा ओकरा जाए के बा। केहू एह दुनिया में रहे खातिर नहीं खे, केहू प्रधानमंत्री होई चाहे मुख्यमंत्री होई चाहे केहू राजा होई महाराजा होई, सबका जाए के बा, वही डहरिया जाए के बा। लेकिन पर भी घमंड बाए गुरु बहिना वही डहरिया जाए के बा, कांचे बांस पर सबका जाए के बा, राजा होखे तब आ चाहे गरीब होखे तब। एक ही रास्ता बनल बा और एक ही बिस्तर बनल बा और एक ही जगह बनल बा कि एक ही जगह पर जाए के बा। थोड़ा सा कर्म के बाद बा कि जैसा कर्म करे के बा वैसा फल मिले के बा। तो एक गुरु बहिना गांव के लोग जुटल कहल के बेटा आगे के तैयारी कर, रीत के रिवाज जे आइल बा ओकरा जाए के बा, घबराए के नहीं खे। बेचारा एक बहिना आगे के तैयारी कइला और सब गांव के लोग जुटल कहल लोग गांव के लोग चला जमुना जी के तीरे रोज जात रहल हलो नहाए, ओई जे तोहरा औरत के फूंक दिहल जा। उनकर पति जी कहले कि ना हमें अपना औरत के फूकब ना, हमारा औरत गर्भवती बड़ी 9 महीना के पेट में बच्चा ले, भले हम अपना औरत के खून के गाड़ दे लेकिन हम अपना औरत के फूकब ना, ऐसे कि पेट में बच्चा। एक गुरु बहिना बड़ा दया आई, बेचारा रोत रहे। सब गांव के लोग कहल कि सही बात बा, जब बेचारी गर्भवती बाड़ी ता फूकल अच्छा नहीं खे, खून के गाड़ दिहल जा। ए गुरु बहिना गांव के लोग जुटल खून के और बेचारी के गाड़ दिहल, गाड़ी के आ चली आइले गुरु बहिना देखी 9 महीना जब पूरा हो गई, जब डेट पूरा हो गई गुरु बहिना तब माई की हड्डी सब खत्म हो गई रहे, सब माने खत्म बा, मर गई रहे, लेकिन पेट में बच्चा जिंदा बा। देखी भगवान भोलेनाथ के आशीर्वाद देखिए, दया देखिए कि पेट में बच्चा जिंदा बा। एक गुरु बहिना वही मिट्टी में बच्चा पैदा भइल बा और वही में बेचारा रोता मिट्टी के अंदर वो बच्चा। एक दिन के बाद है कि शंकर भगवान पार्वती मैया पर्वत से जात रहल लो, कहली पार्वती मैया के भोला जी चलल जाता नहीं टहले तनी धरती लोग पर चलल जा, देखल जा कि कैसे गुरु भैया गुरु बहिना लोग भजन भाव पूजा पाठ करता लो जाता लो। एक बहिना तो देखी वही कदम के गाछ तर, जवना कदम के गाछ तर वो पति पत्नी बैठ के रोज विश्राम करस लो, वही जब कदम के गाछ तर वो शंकर भगवान पार्वती बैठल, वही जमुना के घाट पर उल्लास गाड़ल बच्चा धरती से रोता। एक बहिना पार्वती मैया लगली सोचे कहाँ से बच्चा के रोला की आवाज आवता, उठ के धीरे धीरे गईली लगली वही जब टहले, बच्चा अंदर से रोत आके अपने भोला जी से कहत रही कि भोला जी एगो बात कही। कहले भोला जी की कहली कि ये भोला जी लागत कि हो जाओ अंदर से एगो बच्चा की आवाज आवता। कहले कि अरे पागल होगा, धरती में से बच्चा की आवाज कैसे आई? कहली कि ना ये भोला जी हम कबो झूठ ना बोल सकेनी, हमार कबो नजर या कान कबो गलत ना हो सकेला, सत्य बात बा हो जा बच्चा रोता और धरती से आवाज आवता रोला के। एक गुरु बहिना शंकर भगवान कहले कि चलो ठीक बा तनी देखी त कहां बच्चा रोता। एक गुरु बहिना शंकर भगवान पार्वती गइलो त देखा तालो कि सही आवाज बच्चा के बा।
शंकर भगवान लगलन अपना त्रिशूले से कोड़े गुरु बहिना, लगलन माटी कोड़े, कोड़ा तरन खूब सुंदर 2 महीना के बच्चा उमे से रोवत निकलत एक गुरु बहिना। सर देने गौरा पार्वती माता सर दे बालक के लेके अपना सीना से साट लेली, कहली कि ये भोला जी कितना सुंदर बच्चा बा, कौन ऐसा आदमी बा के बच्चा के धरती में गाड़ देले बा। एक गुरु बहिना तब तक ले देखा था लोग की माई के भी लाश वही में पड़ल बा। एक गुरु बहिना बच्चा रोता, शंकर भगवान कहले बना कि पार्वती यह बच्चा के ले ला आ लेके चल, माई ते दुनिया में बाड़ी। एक गुरु बहिना गौरा पार्वती मैया बच्चा के त ले लिहली, बच्चा के ले लिहली कोरा में। जब बच्चा ना माने त कहली कि एक गुरुजी एगो बात कही, कहले भोला जी की कह। आते गुरुजी बिना बच्चा के, बिना माई के बच्चा कैसे रही, बिना बच्चा के माई कैसे रही। अगर जो माई के एगो बच्चा ना रही तो वो ना रह पाई, आ एगो बच्चा के माई ना रही तो वो ना रह पाई। बिना माई के बच्चा कैसन, ई बच्चा अनाथ हो गइल बा, कैसे पोसाई, कैसे रही। जैसे एक भोला जी जैसे है बच्चा के निकलने धरती में से, वैसे रौरा हाथ जोड़ी बारा पाँव पड़तनी एकरा माइयों के जिंदा करी। एक गुरु बहिना शंकर भगवान कहले कि पागल हो, ऐसा ऐसा तो हमार बुद्धि छोड़े लू, ऐसा ऐसा हमके टेंशन में डाले लू कि दिमाग काम ना करेला। कहली कि भोला जी ई बच्चा हमसे मनिहे ना, हम कहाँ से दूध पियाई, इनकरा माई के जरूरत बा, माई के प्राण लौटा दिए भोला जी। एक गुरु बहिना शंकर भगवान के भी दया आई, बच्चा के रोल सुन के उनकरा माई के प्राण डलने। एक गुरु बहिना प्राण डलने, बेचारी सड़ दे उठ के अपना बच्चा के ले लिहली, लेके रोए लगली। कहत रही अपना बच्चा से कि बाबू तू तो लौक गइल, हम जिंदा बानी, तो हर पापा रहले कहाँ चल गइले, कौना दुनिया में चल गइले। हमनी के तीनों जना 3 जगह हो गई रहनी हजा। शंकर भगवान से कहली कि हे गुरुजी जैसे हमारा के रौरा जिंदा कइनी, हमार बच्चा दिहनी, हमार बच्चा के सलामत से रखनी, कुशल से रखनी, वैसे हमरा पति से भी मिला दी। शंकर भगवान पार्वती हंसे लागल, लोग कहलन लोग कि ठीक बा, तोहर पति भी मिली हैं, यही जग कदम के गाछी तर तोहर पति जी आई हैं, आ तोहरा से यही जग मिली हैं। वरदान दिहल एक गुरु बहिना। ओइजा से शंकर भगवान आ पार्वती माता अंतर ध्यान हो गइल लो, चल दिहल लो। जब कुछ दूर जाता लो तो उनकर पति जी कपड़ा लाता लेके अपन चल जाता रहलन जमुना जी में नहाए। शंकर भगवान पार्वती रास्ता में मिलल लो, कहल लो कि ए बाबू कहाँ जाता रहा, बड़ा टेंशन में बड़ा। कहलन कि ये बाबा बहुत टेंशन में बानी, भगवान भोलेनाथ कुछ देत ना रहले, आ देवो कैले तो 8-9 महीना के गर्भवती हमार औरत पेट में बच्चा लेके मर गई। तब से हम अकेला हो गई ने, कुछ हमार दिमाग काम ना करेला, जाता ने सरजू जी में नहाए। कहलन शंकर भगवान की जा बेटा, तुहार बेटा आ तुहार पत्नी तुहार इंतजार करत लो हो कदम के गाछ तर, जा तुहार बेटा भी जिंदा बाड़े आ तुहार औरत भी जिंदा बाड़ी, जा तुहार इंतजार करत लो। एक गुरु बहिना वो बेचारा सोचस की बात सही है कि झूठा, मरल आदमी कबो जिएला, लेकिन एक गुरु बहिना हमहू कबो कबो केहू के अगर जो ऐसा घटना में चल जाले तो कहे नहीं कि गलत बात बा, वो आदमी मरल नहीं के जरूर जिंदा होई। तने एक बार भगवान के आदमी गोहराई तेकर के एक बार तने आदमी हिलाई डुलाई जरूर आदमी जिंदा होई। लेकिन एक गुरु बहिना एगो बहम बा आदमी के जे चल जला ओकरावे की कहां बा, केतनो के हुई फिर ओ शरीर से भेंट नहीं खे होखे के, जे भी बा ओकरा से प्रेम भाव से रहे के बा, ऐसे की जिंदगी कुछ लायक नहीं खे। ए गुरु बहिना बेचारा सोचस की बात सही है कि गलत है।
एगो बहिना चल दिहले जल्दी जल्दी चल दिहले जाके देखत रहे तो उनकर औरत उनकर बेटा वही कदम के गाछ तर बैठल बल दौड़ के जाके एगो बहिना अपना बेटा के लेके रोवे लगले। शंकर भगवान पार्वती माता के जोहे लागल लोग पति पत्नी कि के ऐसन साधु बाबा रहल कि हमने के फिर मिलान कइले बा, हमर बेटा जीवित, हमर पति जीवित, हमर ऊ कहस के हमर पत्नी जीवित। एक बहिना सोच सोच के आश्चर्य में पड़ गइल लोग, लागल लो शंकर भगवान पार्वती मैया के खोजे ऊ कहां बालो जोन हो लोग के कर्म करे के रहे तो उनको के चल गइल लो। एक बहिना पति पत्नी और लड़का तीनों जना अपन खुशी खुशी रहे लागल लो, लेकिन उनकर पति जी अपना घरे अइले। ओह जमुना मैया के खूब प्रेम से गोड़ लगले, पूजा कइले, लेके अपना घरे अइले। ते एक बहिना भगवान कवना कष्ट में कवना दुख में हमनी से आके मिल जाई हैं, अपन दया दे जाई हैं, अपना भक्त के कबो अधूरा ना रखेंगे। बस एक बार विश्वास करके देखे के बा हमरा भोला जी के कि कितना हमार भोला जी दया देता नहीं और कितना अपना भक्त के मानता नहीं, लेकिन हमनियों के वहाँ के माने के चाहे। ऐसे कि एक बहिना अगरबत्ती घुमावल ना है, पूजा पूजा ना है, भगवान के नाम अपना जुबान पर बराबर जपे के चाहे। जैसे हमने के दिल में हमने के भोला जी हमेशा रहता नहीं, जुबान पर रटता नहीं जा, वैसे ही सब गुरु बहिना लोग या गुरु भैया लोग ये कहब कि भोला जी के बस नाम रटत रहे के बा, सब गुरु वही में बस, सब दया वही में मिली है गुरु बहिना। तो देखी जैसे वो मरल बच्चा के मरल माई के मिट्टी में से निकलन हमरा भोला जी, वैसे सबका सुहाग अमर रखस हमरा भोला जी, सबके बेटन के लंबा दुआई दी हमर भोला जी। जे भी हमार भजन भाव सुनाता चाहे नहीं खे सुना, सब कुशल मंगल से रहे गुरु बहिना। त कहल बा कि यार के हुआ बिगारी हो, अरे के हुआ बिगारी हो, राम ना बिगर है वो कर के हुआ बिगारी हो, कि भोला ना बिगर है वो कर केहू का बिगाड़ी हो, और केहू का बिगाड़ी हो, केहू का बिगाड़ी हो, गुरु ना बिगर है वो कर केहू का बिगाड़ी हो, कि गुरु ना बिगर है वो केहू का बिगाड़ी हो। एक गुरु बहिना अगर जो हमारी कथा अच्छा लागल हुई तो खूब प्रेम से सुन के और छोटा सा लाइक सब्सक्राइब कर दे जा, और बेटी पर अपन दया जरूर बरसाई जा और याद जरूर करब जा। तो प्रेम से बोलो सच्चे दरबार